हम मिंटू सब गोटेन के श्री राधे राधे। आज हम जितिया के चौथा दिन के कथा आनलो हन, पारण दिन के कथा। जरूर सुने जाओ ई कथा सब गोटेन। ई कथा सुन के तभिए पारण करो। तो चलू सुने जाओ ई कथा। पारण दिन के कथा ये। एगो गांव में मालिन रहथिन रे। मालिन राजा के दरबार के मालिन रहथिन रे। मालिन फूल तोड़ तोड़ के आनथिन राजा के दरबार में फूल देल जाइत रहथिन रे। मालिन सबके काम होइ छै, घरे घर फूल पहुँचाबै छथिन। शादी ब्याह में बिना मालिन के तो कामे नहीं होइए। देवतो पितर के जो कोनो पूजा पाठ होइए तो ओहो में तो मालिन के फूल लागबे करैए। तो मालिन के बहुत महत्व छै। मालिन जे रहथिन रे से जितिया केने रहथिन रे। हुनका हरदम चिंता रहन कि काल्हि फूल केना पहुँचेबै, केना माला पहुँचेबै, कोन उपाय करब, पारण केना करब, कोनो ठिकाना नहीं छै। जै दिन अष्टमी केने रहथिन रे ओहि दिन की कैलखिन, राइते में भानस भात कए के रख लेलखिन आ कहलखिन कि जे बसिए खा लेब आ बसिए खा के जल्दी जल्दी माला गुथि लेब आ चलि जायब राजा के महल में फूल माला दे आयब। अष्टमी दिन जे व्रत करै छथिन हुनका कुछ करे ले नहीं कहल गेल छनि। कथी ले कि खरजितिया भे जाइए, खरो नहीं खोटे के एहि दिन, न केस झाड़े के रहैए, कोनो चीज काटे के नहीं रहैए। भंसो जे एक दिन कारण स्त्री अगर भंसा नहीं करथिन तो की हेतै। हुनका जगह पर कोई और क्या लथिन। घर में तो बहुत सारे लोग रहे छथिन, कोई क्या लथिन भंसा, लेकिन एक दिन भंसो नहीं करे के रहैए। अब जबरदस्ती कोई करे छथिन तो एहिमे कोनो बात नहीं छै। सब दिन तो खाना बनेबे करे छथिन, एक दिन नहीं बनेथिन तो की हेतै। मालिन की कलखिन हन, अष्टमी के राइते में भानस भात बने लेलखिन आ कहलखिन भोरे में पारण कै लेब आ चलि जायब राजा के यहाँ फूल दे आयब। व्रत में कहियो बसिया चीज से पारण नहीं करे के चाही, ताजा बनाबू और तखने पारण करे के चाही। भोर भेल हन, नवमी के सब लोग नहेलखिन सोनेलखिन, कपड़ा लत्ता खींचलखिन, पाकड़ के गाछ लंग जाके केला के पत्ता पर, बांस के पत्ता पर औकरी, खीरा, अक्षत, चूड़ा मिला के जितवाहन के चढ़ेलखिन हन। ओहे लेके पारण करे छथिन। मालिन की केलखिन हन, जल्दी जल्दी में नहेलखिन सोनेलखिन, कपड़ा लत्ता खींच लेलखिन। आब कहलखिन आब हम जब घर में सब चढ़ा उड़ा के पारण कै लेलखिन है ना। घर में जो बसिया जे रहन रे, बसिया जे दाल भात तरकारी रहन रे से थारी भर के थारी में परस लेलक हन। अजगर जकाँ बैठ गेल खाई ले। आ बेटा के कहलखिन हन जो रे बउआ तू फुलवारी में से फूल तोड़ के ले आ। मलिनिया के बेटा फूल तोड़े ले गेलखिन हन। अब आइ फुलवारी में उ फूल तोड़े छथिन, एतेक मोट अजगर हनहनाइत चलि आबैए। उते जितवाहन चलि आबैत रहथिन रे। उ मलिनिया जखने थारी में खाय ले बैठल अजगर जकाँ परोस के सब, तखने अजगर जकाँ जेना जेना कर खाइए तेना तेना हुनका बेटा के पटक के मुंह में आ निगल लेलकन हन। हुनका जहिना मलिनिया सबटा भात खा के आ पानि पी के ढकैर देलखिन हन, तहिना अजगर हुनका बेटा के सौंसे निगल गेलन हन आ ढकैर देलकन हन। आब हल्ला भे गेलै। ओतऽ चरवाहा उरवाहा सब रहे रे, सब देखलक हन और सब कहल गेल हन कि अजगर मालिन के बेटा के निगल गेल हन। एगो ओहे में से गेलखिन हन मलिनिया के कहै ले अहाँ के बेटा के अजगर निगल गेल हन। तब मलिनिया कहैये गेदाय हमरा बेटा के केना के अजगर निगल गेलै। हम तऽ जितवाहन के व्रत कैने रहूँ रे, हमरा बेटा के केना एना अजगर निगल जेतै। मलिनिया फुलवारी में जाके मारि चिल्लाथिन, मारि कानथिन। ई जे अजगर धीरे धीरे जा रहल छथिन, उ मलिनिया अजगर के पीछू पीछू जा रहल ये। मलिनिया मारि चिल्लाइए, मारि कानैया, हम तऽ जितिया कैने रहूँ रे आ हमरा बेटा के साथ एना केना भे गेल हन। जितवाहन पर संसार में लोग केना के विश्वास करते, जितवाहन पर कोई विश्वास नहीं करते। तखने आकाशवाणी भेलै हन और कहलखिन हन आकाशवाणी से जितवाहन गे मूर्ख तू तो व्रत कैने रहे रे जितिया के, तो राइते में भानस भात कै लेले, अष्टमी के बनेले, नवमी के खेले। तोरा बेटा के साथ एना नहीं हेतौ तो केना हेतौ रे। बसिया चीज से तू पारण कैले हन। बसिया चीज से जखने पारण, बसिया चीज से कखनो पारण नहीं करे के चाही।
तई में जितिया में तो गरम गरम चीज से पारण होय छै। खीरा अंकुरी खाय छै तब गरमा गरम दूध पियल जाय छै, तब पारण करू। तू ते अष्टमी के राते में बनल खाना नवमी के खैले, बसिया खाना ते तोरा बेटा के केना नहीं अजगर निगलतौ रे। मलिनिया त थर थर कांपा लागलखिन। जितवाहन के मनेलखिन, अपना इष्ट देवता के मनेलखिन हन। कहलखिन हन हमरा से जे बड़का गलती भए गेलन तेकरा हम क्षमा मांगे छी, अब हम कौन उपाय करूं। तो कहलखिन हन जितवाहन अगला साल तू जितिया करबे आ जहिना गरम गरम चीज से पारण करबे तहिना अजगर तोरा बेटा के गरम गरम उगल देतो। मलिनिया के संतोष भेल। मलिनिया साल भर रास्ता देखलक। देखियो सतयुग में लोग कतेक धीरज वाला रहथिन रे। मलिनिया साल भर रास्ता देखलखिन हन। हुनका लागलन कि कखन ई साल बीत जाए जे हम बेटा के देखतौ रे। साल भर जखने बीत गेले हन तब फेन जितवाहन के व्रत अले हन। सप्तमी के नहाय खाय के अष्टमी के व्रत केलखिन हन। मलिनिया श्रद्धा पूर्वक आन बेर ते एम्हर ओम्हर क्या के व्रत क्या लेते रहथिन रे, लेकिन अई बेर मलिनिया श्रद्धा पूर्वक नहलखिन खेलखिन हन। तेल खैर चढ़ेलखिन हन, चूड़ा दही सेहो चढ़ेलखिन हन। भोर में खीरा सुपारी चढ़ेलखिन हन। भोर भए के अष्टमी के व्रत केलखिन हन। थाली भर लेलखिन हन, डोरा चढ़ेलखिन हन, खीरा चढ़ेलखिन नवमी के। फिर पारण के दिन की केलखिन हन मलिनिया सब फूल तूल त्याग देलखिन हन। मलिनिया की केलखिन हन, अजगर के देखे ले फुलबाड़ी में गेलखिन हन ते की देखे छथिन अजगर फुलबाड़िए में बैठल ये। तब जाके मलिनिया फिर भानस केलखिन हन। आ भंसा के नीक और पवित्र से गरमा गरम सब बनेलखिन हन। पहले मलिनिया की केलखिन हन, खीरा अंकुरी के पारण केलखिन हन। फिर गरमा गरम दूध पीलखिन हन, चाय पीलखिन हन। तब जाके भफैले भात थारी में परोस के भात दाल तरकारी साग आए दिन खाए के चाही। अंकुरी केराव के अंकुरी दे के गेनहारी के साग खाए के किए गेनहारी के साग खाए के तो बतेले हन जितवाहन के पहले पाठ में जे सती साग खेलखिन हन तो गर्भवती भए गेलखिन हन। जहिना थारी में सब लेके बैठलखिन हन तहिना अजगर फुलवारी में फन ऊपर के मुंह खोलने है। चरवाहा सब कुछ देख रहल ये। जहिना मलिनिया खैलखिन हन गरम गरम तहिना अजगर हुनका बेटा के मुंह में से बाहर कर लागलन हन। जहिना मलिनिया सब थारी के भात खा लेलखिन हन तहिना अजगर हुनका बेटा के मुंह में से निकाल रहल ये। एने मलिनिया सबटा भात दाल तरकारी साग के खा के ढकार लेलखिन हन तहिना अजगर ढकार लेके हुनका बेटा के मुंह में से आराम से जमीन पर गिरा देलखिन हन। और फिर से आकाशवाणी भेलन हन, गे मलिनिया देखी तोरा हम कहने रहियो रे साल भर के बाद तोहर बेटा मिल जेतो। तो अजगर निकाल देलखुन हन। अजगर के रहथिन रे? अजगर तो जितवाहन रहथिन रे। मलिनिया प्रणाम केलखिन हन। तब सब चरवाहा गेलखिन हन कहले, गे तोहर बेटा निकल गेलो हन अजगर के मुंह से। मलिनिया अयलखिन हन, जितवाहन के प्रणाम केलखिन हन, अपन इष्ट देवता के प्रणाम केलखिन हन। बेटा के लेके जाके नहा सोने के खीरा अंकुरी दे के डारा पहने के हुनका खिले पिले के मालिन साल भर रास्ता देखलखिन हन। तब जाके हुनकर बेटा के जितवाहन उगल देलखिन हन जे ई व्रत करे छी से गरम गरम चीज से पारण करू, गर्मे गरम चीज से व्रत तोड़ू। मलिनिया को पहले जेना भेलन तेना किनको नहीं, जेना पीछा के भेलन तेना सबके होय के चाहिए। जहिना मलिनिया के पुत्र के रक्षा जितवाहन केलखिन तहिना सबके पुत्र के रक्षा जितवाहन करथिन, हरदम करत रहथिन। तो ई रहे जितवाहन के चौथा दिन के कथा, पारण के दिन के कथा। जरूर सुनब अहाँ सब गोटे। आ जिनका तनियो निक लागत तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करू और ये कथा ज़्यादा से ज़्यादा शेयर करू कि सब गोटे तक ई कथा पहुँचे के चाहिए। और जे फर्स्ट टाइम सुन रहल छो ई कथा के वो एक बार सब्सक्राइब जरूर करू। एक बार अहाँ सब गोटे सब्सक्राइब क्या लेबै तो हम जे गाना गायब जे कथा कहब अहाँ लग तुरंत पहुँच जायत। चलू फिर मिले छी कोनो और अच्छा कथा के साथ। तब तक के लिए श्री राधे राधे।